अरे ती मस्कन कित्याक पितात पिल निमित्त कितकी जाते तुमका खबर आसा लोकान दिलो म्हण पिनाकात पिऊन धांदळ कन्नाकात पिऊन एक बोडा ताप वयल्यान बायलेल पोरालो शाप पिऊन एक बोडा ताप वयल्यान बायलेल पोरालो शाप एक गरीब जोडटा जोडण सोरो पिवूक घालता एक गरीब जोडटा जोडण सोरो पिवूक घालता पिऊन पिऊन सगलो जीव नाश कन्न घेता पिऊन पिऊन सगलो जीव नाश कन्न घेता अरे कित्या तुम्ही अशकन सोरो पितात कित्या रे तू पिता कित्या रे तू पिता पाप्या कित्या रे तू पिता पिऊन एक बोडा ताप वयल्यान बायलेल पोरालो शाप पिऊन एक बोडा ताप वयल्यान बायलेल पोरालो शाप लोकान दिलो म्हण पिनाकात पिऊन धांदळ कन्नाकात पिऊन एक बोडा ताप वयल्यान बायलेल पोरालो शाप